जय जगन्नाथ ओडिशावासी आज हेउची मे 31 शुक्रवार चलंतु नजर पकाइबा आज गुरुत्वपूर्ण खबर उपरे। पश्चिमबंग में नागरिकता प्रमाणपत्र प्रदान कला गृह मंत्रालय। केंद्र गृह मंत्रालय सीएए अधीन में पश्चिमबंग में आरंभ करिछि नागरिकतार प्रमाणपत्र प्रदान प्रक्रिया। हरियाणा एवं उत्तराखंडर संपृक्त कमिटी निज निज राज्य में आवेदनकारी प्रथम गोष्ठी को नागरिकता प्रदान करिसेंति। एने केंद्र गृह मंत्रालय पक्षर एक विवृत्ति जनापड़ी। परवर्ती खबर आज प्रचार करेंगे राहुल गांधी स्मृति ईरानी। बालेश्वर जिला सिमुलिया निर्वाचन मंडली में गुरुवार प्रचार शेष दिन थिबा बेले कांग्रेस भाजपा और बीजेडी हेवी वेट माने प्रचार को ओह्लाउथिबा सूचना मिली। कांग्रेस पाई राहुल गांधी सिमुलिया ब्लॉक मैतापुर ठारे साधारण भाव में उद्बोधन देवार कार्यक्रम रही। परवर्ती खबर आज प्रचार करेंगे राहुल गांधी स्मृति ईरानी। बालेश्वर जिला सिमुलिया निर्वाचन मंडली में गुरुवार प्रचार शेष दिन थिबा बेले कांग्रेस भाजपा और बीजेडी हेवी वेट माने प्रचार को ओह्लाउथिबा सूचना मिली। कांग्रेस पाई राहुल गांधी सिमुलिया ब्लॉक मैतापुर ठारे साधारण भाव में उद्बोधन देवार कार्यक्रम रही। परवर्ती खबर विवेकानंद रॉक मेमोरियल को कहीं चयन कले प्रधानमंत्री मोदी जानतु 45 घंटा ध्यान करिवार महत्व। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुरुवार दिन लोकसभा निर्वाचन शेष पर्याय मतदान पाई प्रचार समापन करी 45 घंटार ध्यान करेंगे। से विवेकानंद रॉक मेमोरियल स्थान को चयन करिसेंति। प्रधानमंत्री को आगमन एवं तांको कार्यक्रम को नहीं सेठारे समस्त प्रस्तुति शेष होईछि। प्रधानमंत्री ध्यान समय कड़ा सुरक्षार व्यवस्था करा जायछि। एथिपाई 2000 पुलिस कर्मी एवं सुरक्षा एजेंसी मानकु मुतयन करा जायछि। परवर्ती खबर राफा उपरे आक्रमण गाजार सबु सीमा कब्जा कला इजराइल। थमिबार ना नेउनी युद्ध गत 7 मासरू अधिक समय हेब इजराइल और हामास मध्य युद्ध जारी रही। एहारी भितरे गाजार सबु सीमा को कब्जा करिछि इजराइल। गाजा और इजिप्ट सीमारे थिबा एक बफर जोन उपरे इजराइल सेना कब्जा करिथिबार सूचना मिली। एहाकु नै हमास आतंकवादी मध्य आतंक सृष्टि होइछि। एहा सहित इजराइल सैनिक माने टैंकर धरी राफारे प्रवेश करिसेंति। से माने राफा भितरे पसी जोरदार आक्रमण करिबा सह गुली चलाइबा अभियान आरंभ करिसेंति। इजराइल सेना बुधवार कहिछि जे पालेस्टाइन अंचल सीमावर्ती समग्र जमी उपरे नियंत्रण हासिल करा जायछि। अंतर्जातीय कोर्टर निर्देश पर मध्य इजराइल एहाकु अणदेखा करिछि। कोर्टर निर्देश को खातिर न करी गाजार राफा उपरे एही आक्रमण करिछि इजराइल सेना। परवर्ती खबर शेष पर्याय निर्वाचन कैंपेन पाई भद्रक को आसुचंती 3 प्रमुख दलर हेवीवेट नेता। शेष पर्याय निर्वाचन पाई आज संध्यारे सरिबो प्रचार। कैंपेन पाई भद्रक जिला को आसुचंती 3 प्रमुख राजनैतिक दल बीजेपी बीजेडी और कांग्रेस हेवीवेट और स्टार प्रचारक माने। आज भद्रक संसदीय क्षेत्र में कांग्रेस प्रार्थी निर्वाचन प्रचार करेंगे राहुल गांधी। से भद्रक जिलार राणीताल ठारे दिन 11:30 रे पहुंची निर्वाचन सभा भाग देवे। सेहीपरि मुख्यमंत्री नवीन पट्टनायक चांदवाली विधानसभा निर्वाचन मंडली रे मतो ठारे कैंपेन करेंगे। अपराह्न 4:25 रे मतारे पहुंची निर्वाचन सभा को संबोधन करेंगे। 5T अध्यक्ष कार्तिक पांड्यान भद्रक संसदीय क्षेत्रर विभिन्न अंचल को जाई माराथन निर्वाचन प्रचार करेंगे। से प्रथमे भद्रक संसदीय क्षेत्र में थिबा सोर निर्वाचन मंडलीर बाहानगा सिमुलिया निर्वाचन मंडलीर पतराजपुर और पर 12:45 रे भद्रक जिलार धामनानगर निर्वाचन मंडली रे शाहपुर रे पहुंच निर्वाचन सभार जोग देवे। परवर्ती खबर पुओ बहु को 640 कोटीर बंगला देले अंबानी परिवार। विवाह पूर्व पुओ अनंत और भाभी बहु राधिका को दामी उपहार देले अंबानी परिवार। भारतर सबुठारु धनी व्यक्ति तथा रिलायंस इंडस्ट्रीज चेयरमैन मुकेश अंबानी सान पुओ को दुबई रे एक विशालपूर्ण बंगला उपहार करिसेंति। एही बंगला दुबईर पाम जुमर अंचल अवस्थित एवं यार मूल्य 640 कोटी टंका। परवर्ती खबर आसिला अपडेट 24 घंटा रे बड़ वर्षा एही सबु अंचल रे छेचिब वर्षा। भीषण गरम एवं प्रबल उत्ताप कारण एवं देशर अधारू अधिक राज्य त्राही त्राही डाकुचंती। देशर अनेक राज्य रे पारद 50 डिग्री टपिथिबा बेले जनजीवन अस्तव्यस्त हो गलेनी। ततला कड़ाई रे सिझुछि पल्लीरू दिल्ली। राज्य में असह्य ताती जनजीवन अस्तव्यस्त हो पड़ी। प्रबल गरम सांगक असह्य गुड़ुगुड़ी रे लोके छटपट होती। ओडिशा रे तापमात्रा बढ़ी बेले असह्य गरम गुड़ुगुड़ी चिंतार कारण पलटि। आहरी 3 ରୁ 4 दिन एभली स्थिति लगी रहिबो नै पाणीपाग विभाग सूचना देछि। तेबे एहारी मध्य चिंताजनक खबर सामना को आसीछि। ताती रे सबु रेकर्ड भांगी राजधानी जहाँकि आगरू केबे भी होई नथिला। राजधानी रे 52 डिग्री टपिछि तापमात्रा जहाँकि सर्वकालीन रेकर्ड। दिन 2:30 सुधा राजधानी दिल्ली
ମୁଙ୍ଗେଶନଗର ଅଞ୍ଚଳରେ ବୁଧବାର ସର୍ବୋଚ୍ଚ ତାପମାତ୍ରା 52.3 ଡିଗ୍ରୀ ରେକର୍ଡ କରାଯାଇଛି। ତେବେ ଏହାର ମଧ୍ୟରେ ଆଶ୍ୱସ୍ତିକର ଖବର ଦେଇଛି ଯେ ଭାରତୀୟ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଆସନ୍ତାକାଲି ସୁଦ୍ଧା ଭାରତ ସୀମାରେ ପ୍ରବେଶ କରିପାରେ ମୌସୁମୀ। ଏହାର ଅର୍ଥ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ପାଗରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ବୋଲି କହିଛି ଆଇଏମ୍ଡି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଗୁରୁବାର ସନ୍ଧ୍ୟାରେ ପ୍ରଚାରରେ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ। ଓଡ଼ିଶା ଆସୁଛନ୍ତି ରାହୁଲ, ମାରାଥନ କ୍ୟାମ୍ପେନ୍ କରିବେ ନବୀନ, ପାଣ୍ଡିଆନ, ଧର୍ମେନ୍ଦ୍ର। ଗୁରୁବାର ରାଜ୍ୟରେ ନିର୍ବାଚନ ପ୍ରଚାରର ଶେଷ ଦିନ। ଜୁନ୍ 1 ତାରିଖରେ ଓଡ଼ିଶାରେ ଚତୁର୍ଥ ପର୍ଯ୍ୟାୟ ନିର୍ବାଚନ ହେବ। ଏଥିପାଇଁ ଗୁରୁବାର ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ସବୁ ଦଳ ପ୍ରଚାର କରିବେ। ଶେଷ ଦିନରେ ସବୁ ଦଳ ମାରାଥନ ପ୍ରଚାର କରିବାକୁ ଯୋଜନା କରିଛନ୍ତି। ଆଜି ପ୍ରଚାର ସହିତ ଗତ ଏପ୍ରିଲ ମାସରୁ ଚାଲିଥିବା ପ୍ରଚାରର କୋଳାହଳରେ ବିରାମ ଲାଗିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭୁବନେଶ୍ୱରର ଏମ୍ସରେ ଆଇପିଏସ୍ ଆଶିଷ ସିଂହ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ମେଡିକାଲ ବୋର୍ଡ କରିବେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥା ଯାଞ୍ଚ। ଦୁଇ ବରିଷ୍ଠ ଆଇପିଏସ୍ଙ୍କ ଉପରେ ନିର୍ବାଚନ କମିଶନରଙ୍କ ପ୍ରହାର ପରେ ହଟଚମଟ। ଇସିଆଇଙ୍କ ଜାଲରେ ଛନ୍ଦି ହୋଇଥିବା ଆଇଏସ୍ଡିଏସ୍ କୁଟେ ଏବଂ ଆଶିଷ ସିଂହଙ୍କ ଭୂମିକାକୁ ନେଇ ଏବେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି। ଶାସକ ଦଳ ପ୍ରତି କିଭଳି ଅହେତୁକ ଅନୁକମ୍ପା ଦେଖାଇ ସରକାରୀ ପଦବୀର ଅପବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ ସେ ନେଇ ଲାଗି ରହିଛି ନାନା ଚର୍ଚ୍ଚା। ଏହାରି ଭିତରେ ଆଇପିଏସ୍ ଆଶିଷ ସିଂହଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଯାଞ୍ଚ ହେବ। ଏଥିପାଇଁ ଏ ମାସରେ ପହଞ୍ଚିଲେ ଆଶିଷ ସିଂହ। ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥାର ଯାଞ୍ଚ ପାଇଁ ଗଠନ ହୋଇଛି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ମେଡିକାଲ ବୋର୍ଡ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଇଏସ୍ଆଇଏସ୍ର ଧମକ, ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ମ୍ୟାଚ୍ ଉପରେ ହେବ ହମଲା। ଭାରତ ପାକିସ୍ତାନ କ୍ରିକେଟ ମ୍ୟାଚ୍ ଉପରେ ହେବ ଆତଙ୍କୀ ହମଲା। ଖୁଲ୍ଲମ ଭାବରେ ଧମକ ଦେଲା ଆତଙ୍କବାଦୀ ସଂଗଠନ ଆଇଏସ୍ଆଇଏସ୍। ଏହାକୁ ନେଇ ଏବେ ଚାରିଆଡ଼େ ହାଇ ଆଲର୍ଟ ଜାରି କରାଯାଇଛି। ଆସନ୍ତା ମାସରେ ଆରମ୍ଭ ହେବାକୁ ଯାଉଛି T20 ବିଶ୍ୱକପ୍। ଏଥିରେ ଭାରତ ପାକିସ୍ତାନ କ୍ରିକେଟ ମ୍ୟାଚ୍ ବେଳେ ଆତଙ୍କବାଦୀ ହାମଲା ହେବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି ବୋଲି କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପ୍ରଚଣ୍ଡ ଶବ୍ଦରେ ଫାଟିଲା ଆସ୍ପଣ୍ଡ ପାଇପ୍, 6 ଏକର ଜମିରେ ମାଡ଼ିଗଲା ପାଉଁଶ। ଅନୁଗୁଳ ଜିଲ୍ଲା ବଂରପାଳ ବ୍ଲକ ପିଙ୍ଗୁଆ ଗ୍ରାମ ଦେଇ ଯାଇଥିବା ଏକ ଆସ୍ପଣ୍ଡ ପାଇପ୍ ଲାଇନ୍ ଫାଟି ଗାଁରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି ଏମିତି ପରିସ୍ଥିତି। ପିଙ୍ଗୁଆ ଗ୍ରାମ ଦେଇ ଯାଇଥିବା ଏହି ଆସ୍ପଣ୍ଡ ପାଇପ୍ ଲାଇନ୍ କୌଣସି କାରଣରୁ ଫାଟି ଯାଇଥିଲା। ଏହା ଏତେ ଜୋରରେ ଫାଟିଥିଲା ଯେ ଭୟଙ୍କର ଶବ୍ଦ ହୋଇଥିଲା। ପ୍ରଚଣ୍ଡ ଶବ୍ଦ ଶୁଣିବା ପରେ ଗାଁ ଲୋକେ ବି ଚମକି ପଡ଼ିଥିଲେ। ତୁରନ୍ତ ଚାଷ ଜମିକୁ ଦୌଡ଼ିଥିଲେ ଗାଁ ଲୋକେ। ସେଠାରେ ପହଞ୍ଚି ଦେଖିବା ବେଳକୁ ଫାଟି ଯାଇଥିବା ପାଇପ୍ରୁ ପାଉଁଶ ପାଣି ବାହାରୁଛି। ପାଉଁଶ ଓ ପାଣିର ପ୍ରେସର ଏତେ ମାତ୍ରାରେ ଥିଲା ଯେ ତାହା କିଛି ସମୟ ମଧ୍ୟରେ ସେଠାରେ ଥିବା 5ରୁ 6 ଏକର ଜମିରେ ଗୁଡ଼ିକରେ ମାଡ଼ି ଯାଇଥିଲା। ପାଉଁଶ ମିଶ୍ରିତ ପାଣି ଚାଷ ଜମିରେ ମାଡ଼ିଯିବାରୁ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକ ଭୟଭୀତ ହୋଇପଡ଼ିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କାଉଣ୍ଟଡାଉନ୍ ଆରମ୍ଭ, କିଛି ଘଣ୍ଟାରେ ଛୁଇଁବ ମୌସୁମୀ। ଜାଣନ୍ତୁ କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ହେବ କେତେ ବର୍ଷା। ସମୟ ପୂର୍ବରୁ ଦେଶକୁ ଛୁଇଁବ ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ। ପୂର୍ବାନୁମାନ ଠାରୁ ଗୋଟିଏ ଦିନ ପୂର୍ବରୁ ମେ 30 ଅର୍ଥାତ୍ ଗୁରୁବାର ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ କେରଳ ଉପକୂଳ ଏବଂ ଉତ୍ତର ପୂର୍ବର କିଛି ଅଂଶକୁ ଛୁଇଁପାରେ। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ କିଛି ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ମୌସୁମୀ ଆସିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଏହି ସମୟ ମଧ୍ୟରେ ଏଠାରେ ବର୍ଷା ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଭାରତ ପାଣିପାଗ ବିଭାଗ କହିଥିଲା ଆସନ୍ତା 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ କେରଳରେ ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ଆସିବା ପାଇଁ ଅବସ୍ଥା ଅନୁକୂଳ ରହିବ। ମେ 15ରେ ପାଣିପାଗ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ମେ 31 ସୁଦ୍ଧା କେରଳରେ ମୌସୁମୀ ଆସିବାର ସମ୍ଭାବନା ବୋଲି କହିଥିଲା ଆଇଏମ୍ଡି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଶ୍ୱକପ୍ ପୂର୍ବରୁ ଶୀର୍ଷ ରାଙ୍କିଙ୍ଗ ହାସଲ କଲା ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ। ବିଶ୍ୱକପ୍ ପୂର୍ବରୁ ଭାରତୀୟ ପୁରୁଷ ଟିମ୍ ଆଇସିସି ରାଙ୍କିଙ୍ଗରେ ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନ ହାସଲ କରିଛି। 264 ରେଟିଂ ପଏଣ୍ଟ ସହ ଭାରତ ପ୍ରଥମ ସ୍ଥାନରେ ରହିଥିବା ବେଳେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଛି ୱେଷ୍ଟଇଣ୍ଡିଜ ଚତୁର୍ଥ ସ୍ଥାନକୁ ଖସି ଆସିଛି। 2021 ଚାମ୍ପିୟନ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ 257 ଅଙ୍କ ସହ ଦ୍ୱିତୀୟ ଏବଂ ଗତ ସଂସ୍କରଣ ଟାଇଟଲ ବିଜେତା ଇଂଲଣ୍ଡ 254 ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିଛି। ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକା ସପ୍ତମ ସ୍ଥାନକୁ ଖସି ଆସିଛି। ନ୍ୟୁଜିଲାଣ୍ଡ ପାକିସ୍ତାନ 250 ରେଟିଂ ପଏଣ୍ଟ ସହ ଯଥାକ୍ରମେ ପଞ୍ଚମ ଓ ଷଷ୍ଠ ସ୍ଥାନରେ ରହିଛନ୍ତି। ଭାରତ ଜୁନ୍ 5ରେ ଆୟାରଲ୍ୟାଣ୍ଡ ବିପକ୍ଷରେ ତାର ବିଶ୍ୱକପ ଅଭିଯାନ ଆରମ୍ଭ କରିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଚନ୍ଦନ ଯାତ୍ରା ବେଳେ ଅଘଟଣ, ବାଣ ଗଦାରେ ନିଆଁ ଲାଗି ଜଣେ ମୃତ୍ୟୁ, ଏକାଧିକ ଆହତ। ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଭଉଁରୀ ଅବସରରେ ନରେନ୍ଦ୍ର ପୁଷ୍କରିଣୀରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଚାପ ଖେଳ ଚାଲିଥିବା ବେଳେ ଅଭାବନୀୟ ଘଟଣା। ବାଣ ଗଦାରେ ନିଆଁ ଲାଗି ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ବେଳେ 30ରୁ ଅଧିକ ଜଣ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଆହତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ପୁରୀର ସଦର ମୁଖ୍ୟ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଥିଲା। ସେଠାରେ କିଛି ଆହତଙ୍କ ଅବସ୍ଥା ଗୁରୁତର ହେବାରୁ ସେମାନଙ୍କୁ କଟକ ସ୍ଥିତ ସ୍ଥାନାନ୍ତରଣ କରାଯାଇଛି। ଖବର, ଭଉଁରୀ ଯାତ୍ରାରେ ଅଘଟଣ, ଦୁଃଖ ପ୍ରକାଶ କଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ପୁରୀ ନରେନ୍ଦ୍ର ପୁଷ୍କରିଣୀରେ ଭଉଁରୀ ଖେଳ ବେଳେ ବାଣ ବିସ୍ଫୋରଣ ଘଟି 3 ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ଆହତମାନଙ୍କ ଉତ୍ତମ ଚିକିତ୍ସା ସୁନିଶ୍ଚିତ କରିବା ସହ ବ୍ୟବସ୍ଥାର ତଦାରଖ ପାଇଁ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ଓ ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ଏଥିସହିତ ସମସ୍ତଙ୍କ ଆହତଙ୍କ ଚିକିତ୍ସା ଖର୍ଚ୍ଚ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରିଲିଫ ପାଣ୍ଠିରୁ ବହନ କରାଯିବ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ସୁଜାତା କାର୍ତ୍ତିକେୟଙ୍କୁ ରାଜ୍ୟରୁ ଅପସାରଣ କରିବାକୁ ଭାଜପାର ଦାବି।
आईएएस ऑफिसर सुजाता कार्तिकेयଙ୍କ विरोध में मुख्य निर्वाचन कमिशनरଙ୍କ निकटରେ भाजपार एक प्रतिनिधि दल फेराद दे होइछि। मुक्त अबाध निर्वाचन प्रक्रिया रे सुजाता हस्तक्षेप करने और राज्य में निर्वाचन हिंसा को उस्काइबा नहीं सीएसीओଙ୍କୁ केंद्रीय भाजपा टीम पक्षर अभियोग। परवर्ती खबर नवीन सुस्थ मिछ प्रचार जांच पाई कमिटी। निर्वाचनी सभा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मुख्यमंत्री नवीन पट्टनायक स्वास्थ्य व्यवस्था नहीं एक जांच कमिटी गठन करने को कहले एवं प्रधानमंत्री एभली मंतव्यर कड़ा जवाब देइछन्ति मुख्यमंत्री। नवीन कहते जे जो माने मोर स्वास्थ्य अवस्था नहीं अप्रचार करुछन्ति सेमानंको स्वास्थ्य अवस्था जांच लगी प्रधानमंत्री कमिटी गठन करंतु। मोर स्वास्थ्य लगी प्रधानमंत्री जदि एते चिंता तेबे जड़े भल बंधु भावे से मते फोन करि पारि थांते, मात्र ताहा न करि से निर्वाचनी सभा रे अरुचिकर विवृत्ति देउछन्ति। एपरि अपप्रचार पछरे न पड़ी राज्यर दाबी पूरण करने को नवीन प्रधानमंत्री को आह्वान देइछन्ति।